आदिवासी दिवस के मौके पर छत्तीसगढ़ी संस्कृति को बढ़ावा देने के उद्देश्य से राजनांदगांव शहर के नया बस स्टैंड में छत्तीसगढ़ महतारी की प्रतिमा स्थापना को लेकर छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा सांस्कृतिक रैली निकाली गई, जिसमें कलाकारों ने सूबा, कर्मा, ददरिया, पंथी, मांदरी जैसे अनेक छत्तीसगढ़ी लोकगीत की प्रस्तुति दी, जो कि आकर्षण का केंद्र रही। इस मौके पर विविध पारंपरिक विद्याओं को प्रदर्शित किया गया। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला अध्यक्ष मनीष देवांगन ने कहा कि राजनांदगांव शहर में पहली बार छत्तीसगढ़ महतारी की प्रतिमा स्थापना छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा की जा रही है। इस दौरान छत्तीसगढ़िया कलाकारों और प्रतिभा सम्मान समारोह का आयोजन भी किया गया है। जी, आज नांदगांव म छत्तीसगढ़िया क्रांति सेना जम्मो छत्तीसगढ़िया समाज के संग अपन संस्कृति ला प्रस्तुत करते हुए छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना करत हवय। अउ आज छत्तीसगढ़ महतारी मूर्ति स्थापना के बेरा म हमन जम्मो छत्तीसगढ़िया कलाकार मन के और प्रतिभावान मन के प्रतिभा सम्मान घलोक करबो अउ संगे संग हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन संग मांदी भात घलोक पारबो। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के डहार ले सब्बो झन ला निवेदन करत हवं कि आवव अपन संस्कृति के जुरमिलाव ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग जुरमिल के करबो और अइसने ही छत्तीसगढ़ महतारी के आशीष ले छत्तीसगढ़ियावाद बर जबर बूता करबो। शोभा यात्रा में क्या चीज आकर्षक का केंद्र है? जो छत्तीसगढ़ महतारी के जेन आज यात्रा निकले हवय, ओमा भव्य रैली म जम्मो छत्तीसगढ़ी संस्कृति, सुआ, पंथी, कर्मा, ददरिया, मांदरी, गड़वा बाजा के नृत्य रखे गे हवय, जेकर माध्यम से हमन छत्तीसगढ़ी संस्कृति ला प्रस्तुत करथन और ओकर संरक्षण करे के बूता छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हवय। शुभ नाम बता दो। मोर नाम मनीष देवांगन, जिला अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना राजनांदगांव। राजनांदगांव शहर की कुलदेवी कही जाने वाली मां शीतला के मंदिर से यह छत्तीसगढ़ी सांस्कृतिक रैली का शुभारंभ किया गया, जो कि शहर के विभिन्न मार्गों से होते हुए नया बस स्टैंड पहुंची, जहां छत्तीसगढ़ महतारी की प्रतिमा स्थापित की गई। इस सांस्कृतिक रैली में विभिन्न छत्तीसगढ़ी लोक नृत्य के अलावा छत्तीसगढ़ी कला संस्कृति पर आधारित झांकी भी बनाई गई थी। राजनांदगांव से विजन टाइम्स न्यूज के लिए लोकेश रजक की रिपोर्ट।